हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। मैं मीरा नायर अपने यूट्यूब चैनल में सभी दर्शकों को प्रणाम करती हूँ। एक नाच गीत लेके आई हूँ। अच्छा लगे शेयर करना, कमेंट करना, सब्सक्राइब करना। राजाई तनी लड़ाई के भलाई नाही बा, राजाई तनी लड़ाई के भलाई नाही बा, हे भलाई नाही बा, हे भलाई नाही बा, हे भलाई नाही बा। तोहर दिया ना जलावै के सलाई नाही बा, तोहर दिया ना जलावै के सलाई नाही बा। राजाई तनी लड़ाई के भलाई नाही बा, राजाई तनी लड़ाई के भलाई नाही बा, हे भलाई नाही बा, हे भलाई नाही बा। तोहरे माड़ई छवावै के पताई नाही बा, तोहरे माड़ई छवावै के पताई नाही बा। राजाई तनी लड़ाई के भलाई नाही बा, राजाई तनी लड़ाई के भलाई नाही बा, हे भलाई नाही बा, हे भलाई नाही बा, हे भलाई नाही बा। तोहरे हेलुआ पकावै के कराही नाही बा, तोहरे हेलुआ पकावै के कराही नाही बा। राजाई तनी लड़ाई के भलाई नाही बा, हे भलाई नाही बा, हे भलाई नाही बा, हे भलाई नाही बा। राजाई तनी लड़ाई के भलाई नाही बा, राजाई तनी लड़ाई के भलाई नाही